जनता पार्टी के सांसद गोमती साय के रायगढ़ क्षेत्र के कोड़ातराई मंडल में ग्राम झलमला जनसंपर्क जन चौपाल के माध्यम ले कार्यकर्ता में भारी उत्साह ला देखा गिस, जहां ग्राम झलमला में रायगढ़ सांसद महोदय ला अति उत्साह के साथ म आरती दिया सजा करके स्वागत सत्कार ला करिन हे, जहां जन चौपाल के माध्यम ले ग्रामीण जन के समस्या सहित कांग्रेस सरकार के बुता काम, छल कपटी, किसान के ऊपर म हुवत परेशानी, गरवा गोबर जैसे जनहितैषी काम, ठगवा लबरा कांग्रेस सरकार के विपक्षी भूमिका के हुंकार में जोर लगा करके जोर मारिन हे, जहां आने वाला समय में फिर से जनता पार्टी के भारी बहुमत ले जनमत में सरकार बनाए के गर्जना ला घलव बरसिन हे, जेकर खातिर म रायगढ़ बीजेपी के ऊर्जावान कार्यकर्ता में आलोक सिंह, रत्थू गुप्ता जी, बिलिस गुप्ता जी, बिलास रंजन गुप्ता जी व रायगढ़ जिला पंचायत सदस्य, निर्वाचन क्षेत्र सदस्य खेमराज नायक व महेश साव जी, मंडल अध्यक्ष श्री डोलनारायण नायक जी व पार्टी के हित में दमकल प्रयास हर प्रशंसनीय बने हावे, जहां जेकर खातिर म कोड़ातराई मंडल क्षेत्र में गांव ग्रामीण में जागरूकता, कांग्रेस सरकार के विफल प्रयास ला जनता जनार्दन के ऊपर में ठग लबारी के राज करोइया भूपेश सरकार के ऊपर म आलोचना ल कर जन चौपाल के माध्यम ले आने वाला समय में चुनावी समर में छत्तीसगढ़ सहित पूरे प्रदेश देश में बीजेपी के सरकार बनाए के दावा ला घलव करिन हे, जहां जन चौपाल के माध्यम ले महिला समूह जनमन के भूमिका ह सराहनीय उपस्थिति बने रिहिस। सहभागी शताब्दी के तहत अभी तमाम क्षेत्र में सांसद महोदया जी दौरा कर रही हैं। हाँ। भारतीय जनता पार्टी में एकजुटता लाने के लिए और कांग्रेस सरकार की विफलता के बारे में भी हम लोग चर्चा कर रहे हैं। हाँ, हाँ। और आने वाले समय में, हाँ, हम लोग कांग्रेस की सरकार को इस प्रदेश से उखाड़ के फेंकेंगे, हाँ, और पुनः भारतीय जनता पार्टी की सरकार स्थापित करना चाहते हैं। ठीक। हाँ। भारतीय जनता पार्टी, हाँ, कुशाभाऊ ठाकरे शताब्दी वर्ष मनात हे। हाँ। ओमे पूरा प्रदेश के कार्यकर्ता, भारतीय जनता पार्टी कार्यकर्ता मन केंद्र सरकार की उपलब्धि और राज्य सरकार की विफलता ला आम जनता के बीच में जाके बतात हे। यही कार्यक्रम ह चलत हे। एमे आज वही कड़ी में आज क्षेत्र के लोकप्रिय सांसद ग्राम झलमला में जन चौपाल लगाए रहे। ठीक, धन्यवाद। हमर आदरणीय भारतीय जनता पार्टी के जो है ना वरिष्ठ, हमर पूरा देश के जो है ना हमर भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता बोल सकत हन, अध्यक्ष भी रहिन। उनके जन्म शताब्दी वर्ष पर जो है ना कार्य विस्तार योजना चलत हे पूरा छत्तीसगढ़ में। प्रत्येक बूथ पर पहुंच पहुंच कर आम जनता से मिल करके रूबरू होकर के उनके समस्या परेशानी और कार्यकर्ता मन ला जो है ना हमर रिचार्ज करे कार्यक्रम चलत हे। साथ ही साथ मोदी जी की विकास योजना ला जो है ना घर घर तक पहुंचाए काम और छत्तीसगढ़ शासन, कांग्रेस सरकार जो बहुत सारा वादा घोषणा करके यहाँ शासन में आ रहिस हे, ओकर सारा नाकामी ला जो है ना यहाँ पब्लिक तक पहुँचाए के जो है ना कार्य किया जात हे। जैसे किसान के ही मुद्दा में जो है ना, चाहे बोरे के मुद्दा हो, रकबा कटौती के मुद्दा हो, या फिर जो है ना धान खरीदी दाना दाना के जो बोले रहिन, आज खरीदी नहीं होत हे, ये सब जानकारी जो है छत्तीसगढ़ में दिया जात हे। और आने वाला समय स्पष्ट रूप से है कि ये छत्तीसगढ़ जो है ना भारतीय जनता पार्टी के ही मतलब समय रही। ठीक। देखिए, आज जो जन चौपाल हम लोग लगा रहे हैं भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता, एक केंद्रीय नेतृत्व के आदेश से, प्रदेश नेतृत्व के आदेश से हमारे मंडल में और जिला में जो कार्यक्रम चलाया जा रहा है, ये निश्चित है, जनताओं के पास जाना, उनकी समस्या सुनना और केंद्र सरकार की योजना पहुंच रहा है कि नहीं पहुंच रहा है। हमारे यशस्वी प्रधानमंत्री जी के दिशा निर्देशानुसार हम लोग जन चौपाल लगा रहे हैं और इस समस्या को सुन भी रहे हैं और जान भी रहे हैं कि केंद्र सरकार की योजना पहुंच रही है कि नहीं पहुंच रही है। तो अभी जो रायगढ़ और पूरे प्रदेश स्तर में, गांव स्तर में किया जा रहा है जो जन चौपाल, तो सरकार का जो खिलाफ का जो बगावती तेवर को लेकर क्या कहेंगे आप? देखिए, ये तो अभी हम लोग, ये भारतीय जनता पार्टी आज का नियम नहीं है। जब से भारतीय जनता पार्टी बना है तब से कैडर बेस पार्टी है, ये अनुशासित पार्टी है। एक बार केंद्र से दिशा निर्देश आदेश होता है, तब भारतीय जनता पार्टी के सभी सिपाही गांव पे उतर जाते हैं और बूथ बूथ तक पहुंचने का काम करते हैं और निश्चित ही उसी दिशा में हम लोग काम कर रहे हैं। अभी उड़न खटोला के माध्यम से मुख्यमंत्री जी गांव के स्तर में जा रहे हैं और जन चौपाल लगा करके अब महिलाओं का अपमान कर रहे हैं, तो उसके बारे में आप क्या कहेंगे? देखिए, खाली वो हवाई में उड़ रहे हैं। मेहनत क्या चीज़ है, गरीब का जीवन क्या चीज़ है, महिलाओं का दुख दर्द क्या है, युवाओं का तकलीफ क्या है, उसको तो कांग्रेस सरकार कभी जाना ही नहीं। कांग्रेस पार्टी कभी सुना ही नहीं। भारतीय जनता पार्टी एक ऐसा परिवार है जो गरीबों का पार्टी है। ये बूथ बूथ से अपना कार्यकर्ता लोग आते हैं, इसीलिए जानते हैं कि महिला की दर्द, गरीबों की समस्या और युवाओं की परेशानी, वो सबको जानते हैं। इसीलिए तो आज हम लोग उड़न खटोला में ना उड़ करके जमीन पे सब कार्यकर्ता लोग आए हैं और जनता की दुख दर्द को सुन भी रहे हैं, जान भी रहे हैं, महिलाओं की आवाज़ को सुन रहे हैं। ठीक, धन्यवाद।